जोहार खबर साझी में और के स्वागत है। आज हमें उपस्थित है चलसा का डुवर्स किचन में। कुछ दिन पहले हमें टोडरमल कर केस लेकर और मन के दिखाई रही, जो के कुछ कारण कर चलते ओके काम में बैठल देवल जाए रहे, तो उकरे मदद कर लागिन, उकरे सहयोगिता कर लागिन आज डुवर्स किचन में विभिन्न संगठन कर आदमी मन आए के यहाँ एक ठो कमेटी गठन कर लाई टोडरमल कर के मदद करे कर लागिन। आइज हमें फिर से अनमोल खालकोकर जे नागराकाटा बागान मैनेजर संगे जो लफड़ा रहे से विषय लेकर आज की बैठक होला। हमार पूरा दोस्त है आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी के संगे संगे बहुत सारा संगठन यहाँ उपस्थित है। साथ ही मैं एक बात कहे चाहना कि नागराकाटा बागान मैनेजर बागान जे मजदूर है उमन संगे आसान करत है। आसान फैला पे बागान मैनेजर को बहुत दुख कर बात है कि एक मजदूर के संगे बागान मैनेजर जिस तरह से ब्रिटिश लेके तानाशाही करत है, इके हमें बर्दाश्त नहीं करो। আমরা একে गणना खालकोकर जे केस के विषय लेके ओके पूरा इंसाफ मिलना चाहिए, साथ ही उनके काम भी वापस लेना चाहिए। साथ ही साथ अगर गणना खालको के इंसाफ नहीं मिल रहा, काम नहीं मिल रहा, बोले हमने आगामी दिन में डीएम ऑफिस हमने घेराव कर। धन्यवाद। आज हमें जे नॉर्मल खालको भाई है से विषय में ही आए दोबारा और यहाँ आए बहुत सारा संगठन बना है, तो वो मैंने एक फोरम बना कर बात के लिए आए। तो हमें चाहते हैं कि नॉर्मल खालको के भाई ऐसे कि जहाँ से भी हो इंसाफ हो। और जे बीते दिन में जे हमें के रहते बागान मैनेजमेंट एक स्टेटमेंट मिला जे एमसी ऑफिस में, वो कहा कि बाहरी लोग आए थे यहाँ अशांति करा, लेकिन वो खुद भी जानत है और नगर जनता जानत है कि वहाँ के अशांति करके रहे थे। एक बगान वाला से हमें मिलकर जाने के बाद कि वहाँ के सामने कितना अत्याचार हुआ है, ब्रिटिश शासन जैसे उन्होंने उनका शासन करके रहे है, हर चीज़ के जे भी बोले जाए से उनका दबाई करे दी है। तो आज वहाँ का मजदूर में बहुत एकता देखा है, आज मन हिम्मत देखा है उनका मैनेजमेंट के खिलाफ जाए, तो आज कहीं ना कहीं मन डर से हिल जाए। तो मन जे मर्जी से एक स्टेटमेंट हुआ था कि बाहरी लोग आए, हमें कोनो पाकिस्तान से नहीं आए, कोनो अथी से नहीं आए, हमें वो मतलब माइंड में नहीं है कि एक मतलब दर्द दुख दर्द रहला के कि आज हमें वो मतलब परमिशन से ही जगह हमें खड़ा है। तो मैं कहे चाहूँ सबके कि जितना भी एक का भाई का प्रोसेसिंग चली, मैं प्रत्येक संगठन और प्रत्येक बगान के वर्कर के लेबर मन के एक मीडिया के थ्रू से कहे चाहबो कि जहाँ भी भाई के जरूरत पड़े, एक खबर में ओकर लगे सब जगह कुछ जगह ताले एक 27 तारीख के एक शूटिंग है ओकर, वो दिन का शूटिंग में आप एलसी का फैसला लेवेला। अगर एलसी से भी हमार नहीं हुई तो हमें देखा कि जे बगान के जे मैनेजमेंट के हमें कर ओकर लगे जे स्टेप लेवे का है, हमें लीगल वाइज हमें हम ओकर प्रोसेस वाइज हमें जा। और साथ में डोरेमोन भाई के भी कहना चाहूँ, बहुत हिम्मत दिखा है, आगे भी हिम्मत दिखा हम सब। वर्तमान में एचएस पास करल छात्र छात्री मन के लगिन एक सुनहरा अवसर है। Bright educational service रौरे मन के एक अच्छा और सही शिक्षा कर दिशा निर्देश देवे कर लागिन रौरे कर बीच हाजिर रहे। अपन योग्यता अनुसार अच्छा इंस्टीट्यूट में भर्ती होवे कर लागिन बीएस रौरे के एक अच्छा career council, admission guidance भी करेला। इकर संगे संगे छात्र छात्री मन कर माई बाप के भी सही कैरियर काउंसिल देवे कर लागिन तैयार रहेला, जेकर में छात्र छात्री मन कर अपन भविष्य उज्जवल बनाए सकबाई। बीएस रौरेकर फोन और ईमेल के जल्द से जल्द रिस्पॉन्स करेला। विस्तृत जानकारी कर लागे नीचे दवाल मोबाइल नंबर में संपर्क करा। नंबर है कि 9733733330। चलसा में जे डुअर्स किचन में मीटिंग राखल गेलै, मीटिंगमे बहुत सारा संगठन आने छै, डुअर्स महिला वेलफेयर सोसाइटी, नारी संगठन, उत्तर बङ्गाल चाय श्रमिक संगठन, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद छै, उत्तर बङ्गाल आदिवासी विकास परिषद छै, ईस्टर्न एनजीओ और भी कितना के संगठन आले। इस संगठन में आइके एक सब मोर एगो अधिकार कर लेके जे सब आइटम के समर्थन करत हैं और एक कमेटी जे गठन करत हैं, कमेटी सब द्वारा ही आगे जे जे आंदोलन हम जारी रही। तो ई सब कमेटी जे गठन होला, ई कमेटी द्वारा जे हमके सहायता जे मिलत है, एकर लेके हम बहुत ये उत्सुकता हम कि मन हेल्प कर लगे ना कि जे माने दादा। मतलब कि कहे फ्यूचर में कैसे है कमेटी संगे मतलब मदद लेते हैं? हाँ, जे मोर सहयोग करत हैं मन के लेके भी बहुत आभारी है। आइज हम निमन टोडामल खलखो कर भाई कर लेकिन आइज चालसा डुअर्स किचन में हम आइज हमारे कालचीनी ब्लॉक यूनिट की ओर से डुअर्स आदिवासी वेलफेयर सोसाइटी की ओर से यहाँ मीटिंग लगिन आ रही है भाई के साथ देवे के लगिन। और हमें इतना ही मैसेज देवे के चाहिए हमारे डुअर्स कर चाय बागान यार मन के, क्योंकि कभी भी ऐसा आंदोलन हुई टोडामल खलखो कर लेके, तो हमेशा सब बागानियार माने जितना भी बागानियार हैं, हमारे डुअर्स में जितना भी चाय बागान है, हमारे सपोर्ट करो। हालांकि ईगो टोडामल खलखो कर लेके ही एकल नाला सब हमारा आदिवासी बागानियार मन कर लेके ही आहे। रौरे का नाम? मोर नाम के अनुराधा सुरेन, मैं डुअर्स आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी, कालचीनी ब्लॉक यूनिट का सेक्रेटरी हूँ। धन्यवाद। आज हम लोगों ने टोडरमल खालको के लेके जो 27 तारीख को उनका जो एक निर्णय आने वाला है, तो उसके बाद हम लोग कैसे इस आंदोलन को आगे बढ़ा के लेके जाएं, इसके लिए आज तरे डुअर्स से करीबन नौ संगठन एक साथ आए थे। इसकी जो आगे की जो रणनीति है आंदोलन की, वो कैसे किया जाए और टोडरमल खालको को कैसे इंसाफ दिलाया जाए, इसके लिए आज हम लोगों ने रणनीति बनाई, जिसमें पूरे तराई डुअर्स के लगभग नौ संगठन साथ थे। और अभी जो नागराकाटा का मैनेजमेंट, नागराकाटा टी गार्डन का मैनेजमेंट जो चाय बागान में मजदूरों के एक अशांति बना कर रखी है, इसको कैसे हम लोग काउंटर करें, इस विषय को लेके भी आज हम लोगों ने चर्चा किया। ठीक दादा, रेडी। तो आइज खबर सादरी कर माध्यम से हमरे कर चालसा में हमरे कर डुअर्स किचन में एक ठो मीटिंग होलक। ई मीटिंग टोडरमल खलको जेके हमरे जे आंदोलन के शुरू के रही और वो धरना प्रदर्शन कर रहे, वो धरना प्रदर्शन कर के 3 महीना से वो विक्टिम जेके वहाँ सस्पेंड अलीगल भावे हम कर मैनेजमेंट, इके हमरे अस्वीकार करीला से बात के हमरे आगे भी के रही और आज भी हमरे नहीं मानीला। और आज हमरे एक ठो रणनीति करता है, एक ठो आंदोलन कर प्रक्रिया जुगा। जुदी लेबर कमिश्नर हमरे के 7 दिन का टाइम आएंगे, 7 दिन का टाइम में जुदी लेबर कमिश्नर जुदी टोडरमल खालको कर पक्ष में अगर कोनो निर्णय नहीं दो थे, तो हमरे मन कर आगामी दिन कर का रणनीति हुई से रणनीति कर बहस और चर्चा करे के लिए, रूपरेखा तैयार करे के लिए हमरे में उपस्थित होली। तो आज हमरे एक ठो वार्ता, हमरे एक ठो बात कहे के चाहिला कि टोडरमल खालको कर का ऐसा गलती रहे। हमरे आज तराई डुअर्स कर तमाम आदिवासी भाई बहन, आई बाबा मन के कहे के चाहिला कि टोडरमल खालको के न्याय दिलाए के लगिन जन जन के सोचे के लागी, आदिवासी समाज के सोचे के लागी कि ऊ जे विक्टिम के वो कोनो ऐसा गलती नहीं के रहे, बस कोनो झमेला हो रहे, झगड़ा हो रहे को छुटाई के लगिन जाए रहे से के एके बेर डिसमिस के दे कर प्रतिक्रिया और उके एके बेर उके खारिज करते कर प्रतिक्रिया। अगर कोनो आदमी के अगर कोनो गलती होल, ओकर भी एक तो सुनवाई होल, तब जाके ओकर फांसी कर सजा होएला। लेकिन जिस प्रकार कर सजा हुआ मैनेजमेंट के रहे, ओके हमरे एकदम अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और डुअर्स तराई न्याय समिति कर मैं वाइस प्रेसिडेंट कर हिसाब से टोटल खारिज करते हुए एक तो बात कहबो कि मैनेजमेंट के या तो ओकर परिवार का जिम्मा दे के लागी या तो डोमल खागोल ओकर बाल बच्चा के गोली मारे दे के चाहिए। हमरे निर्णय में जाब ई भाई के भी हमरे कहब कि या तो मैनेजमेंट ओकर पक्ष में फैसला नहीं सुने, या तो ओकर मैनेजमेंट ओकर परिवार बाल बच्चा के का दिशा देवी, या तो एक ठो निर्णय में उ लेवी कि आज जे लेके हमरे कहे के चाहबू ई कि हमरे के ईस्ट इंडिया कंपनी जे लेके हमरे के डुअर्स में ले के आए रहे, वो जगह तो हमरे के गवर्नमेंट हो या हमरे के चाय बागान कर मालिक हो, वो वापस उस जगह के दिलाओ, तर जाके हमरे के डोमन खालको कर एक ठो न्याय मिली। हमरे जगह के चाहिला। और मन के भी धन्यवाद। ये आंदोलन ही खत्म नहीं हुई। आज डोलमल खालको कर आंदोलन ना लगे, हर समाज आज चाय बागान कर मजदूर कर आंदोलन लेके वहाँ आंदोलन कर साथ में विकास परिषद 2 युवा समिति एकदम कड़ाकड़ी रूप से खड़ा है। इके हमरे अंजाम दो, हमरे अंतिम लड़ाई लड़ब। बस यही कहते हो सबको के धन्यवाद और जय जोहार जनाई के मोर बात के यहाँ रखो। आज हमरे कालचिनी ब्लॉक से डुअर्स किचन जे हॉल है, वहीं पर बैठक रहे और वो बैठक में खास करके ये नागराकाटा ब्लॉक से आवेला टोडन खालको बोल के भाई है, सेकर ऊपर बगान का जे मैनेजर जे ऊपर वो शासन करत है और ओकर चार्जशीट दे है और चार्जशीट देने के बाद में तखन ओकरे शायद 27 तारीख के बुलाल जाए है, तो वो का करे नहीं करे, ओकर में हमरे तो सलाह मशवरा कर आए रही। और खास करके ऊपर ऊपर जे शासन करल जाते, ऊपर हम घोर विरोध करेगा और ई विरोध में अगर जो हमें के रोड में भी उतरे पड़ी तो हमें उतरब, खाली कि वो हमारा आदिवासी भाई है कि और वो आदिवासी भाई ले हमसे कुछ भी करे रेडी है। धन्यवाद। रौरे का नाम? मोर नाम आलम मौलिक, चुआपड़ा से कालचिनी ब्लॉक। धन्यवाद। रौर मन देखा था खबर साधरी।